वाह रे भौजी भौसरी वाली वाह बहुत अच्छा कि ले ले बा देवरा चेवड़ा में तो पका ताहा गाने पूछे खून निकलत होई तार बहिन चोदो लोगन गाना गावत तारा लोगन ले बा देवा चेवड़ा में तान चटले बारू तका हाल बा छोटी तो आज हम फिर से प्लाई करबे भाई लोगन भौजी भौसरी और भैया भौसरी वाला के तो भाई आज के वीडियो इतना गाना फार बा कि देखला में बहुते मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा और एक ही मकसद है आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लावा लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करता है। तारा गाने पर खून निकलत होई तारा बहनी के झाड़ से सुन तारा भाई लोग एकनी के बकचोदी बहन समाप्त ना होखेला। देखता लोगन आज के देवर ऐसा हो गया कि अपने भाभी को चेवा में लगा साले का हम लोग है अपना भाभी के ऊपर नजर भी नहीं डालते हैं। अरे ये भौंसी वाला सब है अपना भाभी से प्यार करने लगते हैं। आजकल दुनिया में पता नहीं क्या हो रहा है, कुछ नहीं। हमको तो अपने मेहर पर डर लगता है कि मेरा मेहर पता ना कैसे मिलेगी, लेकिन मेरा का बहन जो गलती हो गई। अच्छा कहला समा बतिया मानो कि राती के पहले तो बड़ी मजा ना तार बहन देवे के मन बता खुद देवे के बदनाम करता रू सुन तारी कैसे कहतिया कि कहला से बतिया हमार। अरे बहन चोद मान ले कोनो बात कहेला मतलब माने ला कहले होई एक मतलब का तू दे देबे कितना प्यार से कहते है बहन चोद कि ले बा देवरा चेवड़ा में सुकम लगता है देवा ले बा अगर हम बाती तो चटरती बड़ी मजा मिली घेवड़ा में हो कहला से बतिया माना आ बड़ी मजा मिली घेवड़ा में। अरे भौजी तहार देवा नु पका लचट बा ओजे तारा के पेलता ऐसे भी सरवा के शादी होके वाला बा ओका समझे के चाहिए, लेकिन बहन चोपा एनर्जी सब तहरे में झाड़ता। हम भाई सब कहल चाहता नहीं कि गलत बात बा, अगर तारा शादीशुदा बारू तो गलत बात बा। तारा साथ ओका मतलब संबंध ना बनाना चाहिए, तारा के ना पेले चाहिए आ तारा पेलवा के ना चाहिए, लेकिन ई करता तो बहुत महापाप बा। एक तो भोग पड़ी। लेकिन हम तारा कहल चाहता नहीं कि अपना देवर से बच के रह, गलती से आवता पेले नु मुत तो देखो भौजी उतार भात तारा अब चेवड़ा में लेवे चाहे हमारा बड़का वो घारी में लेवे और से हमारा कुछ ले देवे के नहीं के। जैसे कहा तारू कि चेवड़ा में आ ले बा देवड़ा चेवड़ा में ई तहा बात सुन के मैं ऐसा लागता न कि तहा भता के लन गधा के लन बा ओइसे भेजा भौजाई के लेता हमने तो लेवे ना कइले सन आ तू ई सरवा लेता। लेकिन कोनो बात ना भौजी तहा देवड़ा पटा के पहले दी हम कोनो दिक्कत नहीं तहार बहिन चो का चाहता भी हो कि हम पटा के पेल दी। देखता ना भाई लोग एक बेर कोनो बात तो देर कुछ भी करी हम कोनो दिक्कत नहीं। फिर से बतिया कहतिया कि चेवड़ा में ले बा देवरा चेवड़ा में तार बहन चो भौजी ऐसा पटक के मारम कि मुते लगबो कहनी कि चलो घरे हो। अच्छा कहनी कि चला घरे हो। देखा तारा भाई लोग भौजी के मारवा के शौक कहे के मतलब है भौजी के कि चेवड़ा में मत पेला हमारे घर ले जाके मारा कोनो दिक्कत नहीं। अरे भौजी तो देवर इतना बुर्बक नहीं के कि तारा चेवड़ा में लेके आल बा। मालूम बा चेवड़ा में कोनो ना हो या घर में तोर माई बाप सब को छावड़ा के ऐसे तारा के लेके आल बा चेवड़ा में पेले खातिर देही में रगड़े हो। अरे भौजी भौसरी वाली बहुत अच्छा कि लागल देही में रगड़े हो। साला भौजी के देवे कितना खतरनाक बा यार कि भौजी के पेले खातिर कुछ भी कर सकता। अरे एगो हमर मेहरारू बिया कहने एगो चुमा दो ना मुँह धोता हम तो कह ना दम चुमा मुँह महकी। एगो एक भौजाई बिया कितना प्यार से देती है कोनो बात ना वो तो चुमा देवे करी कहे कि हमर ना बिया साया साड़ी सब फरले। अब बोला बहन जोद ई कौन बात भइल यार पहले के जगह में साया साड़ी सब फाड़ दिल बा हाथ। अरे का कही रे भौजी मौजी का पहल के हम एगो मैं छोटिया भी बहन को भी देवे लिया ना एक बहन। अच्छा बात करो भौजी जब तहार देव साया साड़ी फरले बा तो सर के मना ना कहले कि हाँ मत फेरो सब दिखाई दी तू तो बना फेरवा के तू तो रंडिए बारे तो लाम से मना कर दे कोनो बात ना भैया जन बोलता भैल भूल जा बस भाई। आज के वीडियो पर वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट और चैनल सब्सक्राइब कर दे आ छोटिया खातिर लाइक करो।